माशाल्लाह फ्रेंड्स, इहा आहे दही असांजी पंहिंजी घर जी ठहियल ऐं हिन खे रखूंसि था फ्रिज जे अंदरि जीअं थधी थिए, गिराक खाइनि, मज़ो अची वञे। ऐं फ्रेंड्स राति जी सिरलेक घुराया हुआ चांवरनि वारा नेस्ले जा, इहे हिननि खे हिते मथे टंगणो आहे। सो ईअं कुझु सेटिंग करणी आहे। हीअ ॾिसो कपिड़ा पिया आहिनि या का सफ़ाई कोन्हे दुकान ते, कुझु सेटिंग करे वठूंसि था। हीअ पापा जेके खोले करे हिन खाननि में लॻायूं था ऐं समोसा वग़ैरह हिन साइड कयूं था। ऐं चिप्सूं ॾिसो माशाल्लाह हुते हुते पियूं थियूं ऐं साबुण पिया आहिनि थिया ऐं सामान सॼो धरम भरम लॻो पिया। टाइम ई कोन थो मिले दुकान जी सेटिंग करे वठूं, छो त हिते धूड़ घणी हूंदी आहे। असांखे आहे सिंधु दरिया, इंडस रिवर वेझो, इन करे उन में पाणी सफ़ा बंदि थी वियो आहे। पाण ख़बर आहे नो मोर कैनाल्स ऑन इंडस रिवर, त इहो हैशटैग तमामु माशाल्लाह फेमस थी चुको आहे। हींअर 1.4 मिलियन थी वियो आहे। हैशटैग माण्हू लॻाइनि वीडियोज़ ते, पंहिंजे फ़ोटोनि ते, पंहिंजे लिखतनि में, पंहिंजे ब्लॉग्स में, पंहिंजे व्लॉग्स में, हर जॻह ते मतिलबु इहो लिखियो अथनि त नो मोर कैनाल्स ऑन इंडस, माना को बि ॿियो कैनाल जेको आहे उहे इंडस रिवर ते असां नामंज़ूर था कयूं। इन करे ऐं पाण नामंज़ूर थो कयां, ऐं पाण सख़्तु ख़िलाफ़ु आहे सिंधु दरिया ते को बि कैनाल लॾण जे ते, ऐं पाण ख़िलाफ़ु। चवण जो मक़सदु इहो आहे त उन में सफ़ा पाणी ठुप कोन्हे, इन करे वारी तमामु घणी उॾे पई। ऐं असांजो जेको दुकानु आहे हिन में एतिरी त वारी अचे थी हिननि ॿिन्ही दरवाज़नि खां, ऐं मथां सुराख अथनि, एतिरी त माना वारी ईंदी आहे जो सॼो फर्श जेको आहे न वारी वारी थी वेंदी आहे। इन करे असीं जुती बि कोन पाईंदा आहियूं, पोइ बि जाम वारी थी वञे ऐं सफ़ाई करे करे सॼो सामान धूड़ मिटी थी वञे। ऐं ईअं तक़रीबन जेके वेझो आबादियूं आहिनि सिंध दरिया जे, उहे सभु तक़रीबन हिनमहिल वारी वारी हूंदियूं। इन करे असीं दुआ था कयूं सिंध दरिया में फुल पाणी अचे ऐं सिंध ख़ुशहाल थिए। सिंध जा हारी नारी मज़दूर जेके बि आहिनि, सिंध जा रहाकू सभु ख़ुशहाल थियनि। फ्रेंड्स पंहिंजो कमु था कयूं शुरू, हिन जी ॻंढि खोले करे ऐं पापा वग़ैरह लॻायूं था पंहिंजी जॻह ते। ऐं आहे असांजो गिराक, छा ठीकु ठाक जी। त फाइनली फ्रेंड्स शमी चांहि तयारु करे आयो आहे। वाह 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 वाह। त बिस्मिल्लाह रहमान रहीम करे चांहि पीऊं था। त फ्रेंड्स वाकई शमीर खे मञियो अथई, चांहि अहिड़ी ठाही अथई न, वाह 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 वाह। फाइनली फ्रेंड्स पापा रखी छॾिया, हाणे सिरलेक खे टंगियूं था मथे। बिस्मिल्लाह। फाइनली फ्रेंड्स सिरलेक बि टंगी छॾिया। हाणे ॾिसूं था ॿी का सेटिंग कयूं था, थोरी सफ़ाई वग़ैरह करे वठूं। ऐं शमीर वञे थो आयल वठणु, सो आयल सफ़ा खाली लॻो पिया कनि, सो उहो वञे थो वठणु। जीअं ईंदो पोइ आयल वग़ैरह हिन में लॻाईंदासीं। कुझु पूड़ियूं ठाहींदा आहियूं ऐं 50 वारी ऐं 100 वारी, अहिड़े हिसाब सां माना पूड़ियूं वग़ैरह ठाहे छॾींदासीं। जेको बि शाम जो थोरी रोज़ी जो टाइम हूंदो आहे, इन करे सम्झी सघो था पाण। ऐं यारी चांवरनि जो अटे जो कटो पियो, इन खे लॻाइणो आहे उहो हिन सेकेंड ड्रम में, ब्लू ड्रम में। इन करे वरी थर्मास कोन खणी वियो न, हाणे हिनखे ॻेलियूंसि था। बिस्मिल्लाह बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सफ़ा खाली लॻो पिया। बिस्मिल्लाह। त फाइनल फ्रेंड्स चांवरनि जो अटनि में लॻाए छॾियो ऐं हिन ख़ाली कटे खे था रखूं हिते कुंड में ऐं हिन खे कयूंसि था बंदि। त फ्रेंड्स शमीर वञे थो आयल वठण शहज़ाद सां गॾु। शहज़ाद ख़्याल सां खणी अचे यार, कपिड़ा न मेरा करी पंहिंजा आयल सां, सही आहे। ऐं मां वठां थो भाऊ सजाद खां चिप्सूं वग़ैरह सामान। अला सया छा हाल आहे, ख़ुशि आहियो? सभु सही आहे, ठीकु ठाक यार। छा हाल अथई? त सर असां व्लॉगिंग था कयूं, हाणे असांखे हिंट वग़ैरह ॾियो, व्लॉगिंग सही आहे या न कयूं? हा न यार, वरी थोरी घणी सपोर्ट कंदा कयो असांखे, ग़रीब माण्हू कुझु वधनि सब्सक्राइबर बि, ठीकु आहे। त फाइनल फ्रेंड्स ऐं सामान वठी छॾियो आहे ऐं कुझु सेटिंग में लॻाए छॾियो आहे। त हींअर जेको आहे चिप्सूं वग़ैरह वठी छॾियूं आहिनि माशाल्लाह, गंज थी वियो सामान। बाक़ी शमीर वियो आहे आयल वठणु। आयल त तव्हांखे ख़बर आहे ज़रूरी आइटम आहे हर माण्हू जे लाइ। यार तूं घर छो नथो वञी? घर छो नथो वञी? घर वञ न, घर वञी पाणी पी। शाबाश। ओहो हो पाण वारी पेजार सड़ी वई यार, उस ते गरम लॻी पई आहे सफ़ा। वीचारी खे यार त बीहारे छॾियोसीं, उस ते सड़ी वई।
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू। भाऊ छा हाल आ? टई सेठ माना वेठा हो न ते तू शमीर वञ न ॿारनि खे खणी आ स्कूल मां। यूनिवर्सिटी पढ़ी है? पढ़ी आयासीं यूनिवर्सिटी। छा पढ़ी? पढ़ियोसीं अलफ़ पे बदक पे बुक पे भित ते तार ते तेलो ये यको ताईं सबक मुंहिंजो पको। हाँ हाँ बस बस गंज थी वियो। गंज